बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। यार सां इकरार वो कीअं थींदो ऐं यार सां इनकार वो कीअं थींदो। उस्ताद बुखारी के खणी दफ़न कयो दर्दी खां दार मगर वो कीअं थींदो। महिरबानी बाबा माशियूं कमरानी साहब पोस्तान जो अजीब दानश्वर ऐं नसीब शख्सियत साईं गुरुमत पालारी साहब तमामु ज़हीन इंसान हुआ ऐं नफ़ीस किरदार जा मालिक हुआ। असांजे साईं खां प्रोग्राम थियो कापट में जेको साफ़को जेका एनजीओ आहे उन्हनि रखायो उते ॻोठाणी हिकिड़ी कचहरी थी उन में साईं हिते आयो ऐं उन टाइम ते असां साईं खे उते ॿुधो ऐं साईं जे जेका अणखुटंदड़ जेके अल्फाज़ ऐं जामे अल्फाज़ जेके साईं ॻाल्हाईंदो उन मां ज़ाहिर थींदो त साईं में केतिरी अदब जे लिहाज़ खां ऐं तालीम जे लिहाज़ खां केतिरी साईं जी जुस्तजू केतिरी बि हुई ऐं साईं हर वक़्तु कोस्तान जे लाइ सोचींदो रहंदो हो ऐं कुझु लिखंदो रहंदो हो। त साईं लाल बख्श अहिड़ी ॿुधायो त के माण्हू में ॾाह हूंदो आहे त पंहिंजो इल्मु ॿिए ताईं मुंतक़िल कंदा आहिनि, के वरी कोन करे सघंदा पाण ताईं महदूद रहंदा आहिनि। बहरहाल थी सघे थो उनजे औलादनि मां कंहिंखे उहो ॾाह हुजे ऐं असां इहो चवंदा आहियूं बाक़ी साईं रसूल बख़्श दर्स इहो आहे त साईं पाण अदीब हुआ ऐं उस्ताद बि हुआ ऐं वॾा हिकिड़ा जाखोड़ी इंसान हुआ ऐं साईं गुरुमत पालारी जाखोड़ी इंसान हो। असां ते ॻाल्हि अल्फाज़ कोन्हनि असांजो उस्ताद वेठा आहिनि घणो ॼाणनि था। बहरहाल आऊं हीअ अल्फाज़ पेश कंदुसि त साईं जेका जाखोड़ कई आहे माठ मिठीअ में उनजी बेटा अल्फाज़नि आहे त माठार में रह पर शोर बि कर कुझु धीरज धर कुझु दौर बि कर ईअं वक़्त जी बाज़ी पलट हिते हीअ वक़्तु वॾो बेदर्द अथई जे माठ करी बेमौत मरी जे वात करी पोइ जी न सघी बसि ॾिसूं इहो आहे तूं छा थो करीं महिरबानी।